तुझी इज्जत दी में कहीं ता चुपचाप हले वन इन पंजे बलूंगड़न के समझाए छे कि वरी का या हरकत के मुंह पूछा फायर कयो तेने बिनी जा लाश मां सोन्याण बजी काबिल में छनी आलम खान राणा खान तू मुझे सोट रसा रांद पियो खेली ऐं जेकॾहिं मुझे सोट ते का बि मुसीबत आई बख्श न कंदो। आलम खान मुखे धमकी ॾियण खां पहिरियां पंहिंजे रत जे रिश्तनि खे समेटे पंहिंजी मुठ में रख। जॾहिं तुंहिंजा पंहिंजा तुंहिंजे चौचवा में न आहिनि त तूं हिते मुखे तोड़ा ॾेखारण छो आयो? आलम खान पान के हद खां वधीक ठाउको थो समझे। शायद इनके इहा ख़बर न आहे त माण्हू वतन ता नांगन जो खलू लाईंदा पोइ इनके कीअं बख्श कंदा। ठाउको मां न आहियां तव्हां ई आहियो पर मुर्सी वारो अखर त धारियो पाड़ में। बस आलम खान इन खां अॻु जो असां पंहिंजो होश विञाए कुझु करे वियऊं मुंहिंजे अखियुनि जे अॻियां डरी वञ। आलम खान इन भू जो खाए किले जा पेर उखियण ये बस ॻाल्हि न आहे। जेकॾहिं रईस वॾे जो तुंहिंजे मथां हथ न हुजे हा त तोखे कई ॾींहं अॻु में ॿुधाए छॾियो हा त भू जो किलो आख़िर केरु आहे। मां तव्हां सां बस करण कोन आयो ऐं न वरी तव्हांखे धमकाइण आयो आहियां। मां सिर्फ़ इहो चवण आयो आहियां त मुंहिंजे सोट ते का बि मुसीबत आई या को मसइलो थियो या कंहिं आड़ाह में पियो त मां तव्हां ॿिन्ही न सम्झंदुसि ऐं उनजो अंजाम ॾाढो बुरो थियो ॾाढो बुरो। तुंहिंजे सौट पुनल खे अहिड़ो त फंदो गीचे में विझंदुसि तव्हां मां को बि हुनखे बचाए न सघे। वरियाम खे आलम खान त बचाए वियो पर पुनल जे लाइ अहिड़ो त फाहो तयार कजां जो दुनिया जी का बि ताक़त उनखे बचाए न सके। ईअं ई थींदो सुल्तान ईअं ई थींदो। ओ वञ भली तू यार जानी उस्ताद पैर रोक बाज गाल चढ़ी वेठी कम का यार जानी दिल तसारी। आ यार चोरन जी नांगनियो जी गॾ थियो न बराबर जेकॾहिं इन विच में झेड़ो थी पिता असां कंहिंजो साथ ॾियणु घुरिजे। उस्ताद तूं मुंहिंजी सलाह ते हलंदो ई न आहीं। अॼु जे मुंहिंजी सलाह ते हली न त सलाह ॾियां त पोइ उस्ताद मुंहिंजी सलाह इहा अथई जेकॾहिं जे पाण में गॾिजी पवनि न असांखे पेर ठाहे भॼणु खपे। अड़े वाह शींहं जा पुट पेर ठाहियूं माण्हू किलायूं। ज़ाहिद जो वॾो नालो आहे ज़ाहिद हूंदो उस्ताद जिथे बि किथे चोरी थी थिए त इहो शक ज़ाहिद मथां थो थिए त इहो केरु हूंदो? ज़ाहिद हूंदो। हा ज़ाहिद हूंदो छो त ज़ाहिद वॾो ज़हरीलो आहे जेकी चक हणी रत चूसे मारेसि ऐं तूं वरी ज़ाहिद खे भॼण जी सलाहूं थो ॾी। अचु त वरी होटल ते हे भली हुननि में झेड़ो थींदो न बंदूकूं हलंदियूं विच वारा माण्हू मरंदा। सवाल अहिड़ी ॻाल्हि आहे हाणे सियाणो तोखे हाणे मां छा सम्झां कि वेही होटल ते हली वेहूं असांजी रत गरम आहे जेकॾहिं मीटर भरियो सभु मोल हूंदई सो वटूं सुभाणे फैसला कंदा इन करे होटल ते कोन था पियो। हल त हलूं कंहिं ॿिए होटल ते हरबुर असांजे हथां मरी न पन ॿ टे ॾींहं भली जींदान हुजे नी भली दाणो पाणी चुगी वठनि। अचो छो भला कावड़ आहे छा? अॼु ॾींहं खां वठी तव्हांजो रस्तो अलॻि आहे ऐं मुंहिंजो रस्तो अलॻि। मूंसां घणो विचड़ंदो न कर। छो भला वॾनि जी ॻाल्हि बि दिलि में कबी आहे छा? वॾा त उठ बि हूंदा आहिनि। तमीज़ सां ॻाल्हि पुनला।
वॾे जे नाले तूं ईअं थो चई? छो मूं को ग़लति चयो छा? असां बस जी नोड़ गिच में गिलिया न सॼी ज़मीन में। बस बस हाणे घणो ठाउको न थी। आला मुट्ठी काफ़ी आहे असांखे कुटण जे लाइ। जो वात बोर बोर थियणा जंग मचा, बोर बोर थियणा जंग मचा, बोर बोर थियणा जंग मचा। अड़े रे छॾायो नथा, तमाशो था बीठा ॾिसो। हलो हलो था निकिरो। जेकर न वञूं त पोइ विठल मौत जो नाव आहे, मौत जो। चला ॾिठल हथियार ते हथ में हल था। छॾियो छॾियो। अरे तो परे थी विठल। अरे बस हाणे बस बस छॾियो। तूं विच में नाच विठल। बस कर न तूं। निकिरो था हल हल हल। चिता क्या है? वाह बादल वाह, अज ता आलम खान जी इज्जत जो वाह जो मान रखियो है न। जय आलम खान के अज ॾींहं ताईं दुश्मन झुकाए न सकिया, उन जो कंध तव्हां झुकाए छॾियो। शाबस, वॾी इज्जत रखी अथव हुनजी। वाह जुठ आयो। चइबो त आलम खान जे भाउ सौट में रिछ कुते वारी पछ लगी पई। हाँ दा असुल बिन्हिनि में जुंडा पट लगी पई हुई। ख़बर नथी पए त इहे छोरा आख़िर विढ़िया छा थे। किथे ईअं त नाहे जो आलम खान जी भेण में पुनल अखियूं विधी हुजनि। अदा वाह जो गुजार तो पड़ी थई। सोराना पक समझ त पुनल जो चक्कर हिननि जी भेण राणी सां ऐं इहा ख़बर बादल खे पई हुजे। जेकर इहा ख़बर आलम खे पवे हा न त हिन पुनल खे बंदूक हणंदे देरी न करे। ॿियो त हिन बादल में गैरत वारो अखर ई कोन्हे। इहा ॻाल्हि ज़ाहिर आहे मल्हार। जेकॾहिं जवान छोकिरी घर में विहारींदा त अहिड़ा किस्सा त ज़रूर थींदा न। हिकु ॻाल्हि मुंहिंजी गौर सां ॿुधो। जेकी बाहि हिननि सौटनि जे विच में भरी आहे, उन ते पेट्रोल विझण तव्हां ॿिन्ही जो कमु आहे। उहो कीअं? अड़े सफ़ा को बेवकूफ़ आहीं। नंढड़ी ॻाल्हि बि तोखे सम्झ में न ईंदी आहे। तॾहिं त चवां थो दा मूंखे सम्झाए। जिते बि चार माण्हू ॾिसो उते इहा ॻाल्हि चई ॾियो त पुनल ऐं राणी जे विच में इहो चक्कर हलंदड़ हुयो। जंहिं तां बादल ऐं पुनल जे विच में झेड़ो थियो आहे। इहे चिणगूं छॾे छॾे मच ॿारे विझो। जॾहिं इहा ॻाल्हि हर माण्हू जे ज़बान ते अची वेंदी त पोइ आलम खान गैरत में अची वेंदो ऐं पोइ आलम खान पंहिंजे सौट सां गॾु पंहिंजी भेण खे पूरो करे छॾींदो। आलम खान, इहे प्रकार थी तुंहिंजे भाउ ऐं सौट जा। जेकॾहिं मां वक़्त ते न पहुचां न अञा वधीक माण्हू खिलंदा, पर पोइ बि माण्हू खिलाइण में का कसर कान छॾी अथऊं। मल्हार ऐं गुलवारनि हिन वक़्तु सॼे ॻोठ में इहो पड़ो घुमाए छॾियो हूंदो। आलम खान ऐं हुनजे सौटनि में छेड़ो थियो आहे। वधीक हाणे मल्हार वारा हिन ॻाल्हि खे कीअं घुमाईंदा, उन्हनि जे फितर खां तूं चङी तरह वाक़ुफ़। हाल है सुना एडी कावड़ तोखे सोए कान थी। अन्या कावड़ न कया। अॼु ॿियो ॾींहुं आहे, न ॻाल्हाई तो नई बैलेंस मोकिलियो थी त मां तोसां ॻाल्हायां। हिन ग़लती जी माफ़ी सुना साईं। मां तोॾे अॼु जो अॼु बैलेंस मोकिलियां ऐं ॿीहर अहिड़ी ग़लती कान थींदी। मूं पंहिंजा कन पकड़िया, तव्हां कावड़ खे छॾियो सुना साईं। छॾियमि कावड़ छॾियमि, बसि हाणे पंहिंजे कननि मां हथ कढ। ठीकु आहे, मूं पंहिंजा कन छॾिया, कॾहिं ॿुधाईंदी? छा रखियो आहे नाले में? भला मूं अॼु ताईं तोखां तुंहिंजो नालो पुछियो आहे? कोई पुछ न, मां त चवां थो त तोखे मां पंहिंजो नालो ॿुधायां। पोइ ॿुधाए पंहिंजो नालो। मुंहिंजो नालो मस्तानो। तो मस्तानो
ऐं मां मस्तानी। ठीकु आहे मस्तानी। ॿियो ॿुधाए। मस्ताना अदा पियो चई, मां तो सभु ॻाल्हायां थी। हिन नदन त कम खे विञायो। अभी इतने बेटी शादी करी ओ अदा हिते पैसा रखिया, उहे नथा मिलनि। पैसा लिकाई हुई नथा मिलन, तरस मां ॻोल्हे थो ॾियां। न न अदा, मां पाणी ॻोल्हे थी वठां, तूं पंहिंजो कमु ॿुधाए। अभी बुख लगी आहे, मानी गिरव आहे? अदा मानी त अञा नाहे कई। नाहे कई? हिन खां पोइ केॾी महिल कंदो? ऐं भाॼाई किथे आहे? भाॼी वथाण साफ़ करण वई आहे, अचे त ॿई गॾु। राणा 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 तू वती तो हवा में घोड़ा जोड़ाईंदो, उते जाड़ो ई जादो असांखे कम ई लाइ छॾींदा। एतिरो आसानी सां जाड़े ऐं जादो खे बानू बेगम संग कोन ॾींदी, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। तूं पंहिंजा होश न विञाए, बसि आई हरू भरू अणमुदाए तो न वस। ता साईं अधी सही पई चवी त जाड़ो ऐं जादू हेठायूं मथायूं करे हुननि खां संग कढी वेंदा। तूं अजायो बावरियो थो वती त अकबर खान हुननि खे संग न ॾींदो। यही ॻाल्हि त मां राणा जे दिमाग़ में विहरण थी चाहियां। बानो बेगम टिन छोरियुनि खे छा कुई खाईंदी छा? कुछ बार हल्को करण लाइ नखरा सकरा करे संग पंहिंजे भाउ जाड़े खे ज़रूर ॾींदी। पर अञा ॾिनो त कोन अथई न। त पोइ बाक़ी मां इहो पिटको छाजो पई कयां? ॿुधण में आयो आहे त हिन सुमर ते दुआ ऐं मिठल जो मंगणो आहे। न आदि न, दुआ सिर्फ कोहराम अची आहे, कोहराम अची, ॿिए कंहिंजी बि न। जेकॾहिं ॿिए कंहिंजी थी त दुनिया खे बाहि ॾेई छॾींदुमि। अदा दुनिया के बाहि ॾियण जी का ज़रूरत न आहे। तू रुगो न राणा जी खुड़ी वई डंभ, हिन जे पेरनि जे हेठां टांडा उछल त घर छॾे को अॻु भरो थिए ऐं पंहिंजे भाउ अकबर खान जे मथां वञी को ज़ोर भरे। मुंहिंजा पेर त अॻे तता पिया आहिनि वसाई। जेकॾहिं मां टांडल ते पियो थो घुमां त गुलनि जी सेज ते अकबर खान खे बि सुम्हण कोन ॾींदुसि। हाय हाय कौन वियाण ॾींदोसि अकबर खान खे गुलनि जी सेज ते? ॻाल्हि कंदे ठही तो छा कयो अथई अॼु ताईं अकबर खान खे? जीअं त अकबर खान ऐं बानो बेगम असांजी मिटी पलीत करे छॾी आहे। सॼे ॻोठ राज में असांजी इज़त कुत्ते खां बि बदतर करे छॾी अथसि। ॻोठ में 500 घर आहिनि, सूरन असां 5 घर बि असां सां नथा ठहनि। हेॾो पुछड़ो थियण खां पोइ बि तूं बेफिक्र थियो तो घुमंदो वती। असां हाणे नक खणी ॻोठ में हलण जहिड़ा न रहिया आहियूं। हेड़े जीअण खां तके किने पाणी जे दुब में वञी ॿुॾी मरजे ऐं ही चए तो त मां वस वसाई वस वण मुदायती वस, न फुड़ी न वॾ फुड़ो, असल गड़ो ई गड़ो। मलार मसूद हेॾे हेॾे छाहे कहिड़ो कमु आहे? असां ॿुधो आहे त पुनल राणीअ जो पाण में चक्कर हले पियो। इन ॻाल्हि ते बादल ऐं पुनल में छेड़ो थियो आहे। अलाह यार असां पंहिंजे कम सां था वञूं, असांखे कहिड़ी ख़बर? ठीकु आहे तूं पंहिंजे कम सां वञ, असांजो बि कमु थी वियो। ये प्रकार थी तुझे भाव ऐं सौट जा। जेकॾहिं मां वक्त ते न पहुचा न अञा वधीक माण्हू खिलना, पर पोइ बि माण्हू खिलाइण में का कसर कान छॾी।
मल्हार ऐं गुलवारनि हिन वक़्तु सॼे ॻोठ में इहो पड़ो घुमाए छॾियो वधीक हाणे मल्हार वारा हिन ॻाल्हि खे कीअं घुमाईंदा उन्हनि जे फितर खां चङी तरह वाक़ुफ़ असां ॿुधो आहे त पुनल राणीअ जो पाण में चक्कर हले ऐं हिन ॻाल्हि ते बादल ऐं पुनल में छेड़ो थियो आहे। दुआ तूं मूंसां न ॻाल्हाईंदी कर छो न ॻाल्हायां तू अम्मा जी कावड़ मुंह मां छो पियो कढी मारोट मारोट न मिठल आहियां मां मिठल मिठल आहीं त कड़े ज़हर थियण जी कोशिश न कर मिठल ॾिस दुआ मूं घणेई पुफीअ जी सनी कई पर पोइ बि पुफीअ खे मुंहिंजी शक्ल ई नथी वणे हाणे तूं ॿुधाए त मां छा कयां अम्मा जी तबियत जी त तोखे ख़बर आहे त हू तेज तबियत आहे जेकरे बाबा तोखे घर में अचण खां मना करे त पोइ तू अचण छॾे दे बाक़ी तू अम्मा जे चवण ते नाराज थी वहीं तोखां नाराज न आहियां नाराज नाही त पोइ कीअं बि करे सुभाणे अचजां मुश्किल आहे न ईअं त मां तोसां कॾहिं बि न ॻाल्हाईंदसि तोखे सुभाणे हर हाल में अचणो पवंदो ठीकु आहे बाबा कोशिश कंदुसि मूंखे इंतज़ार रहंदो मिठल दादा सी अवां त असांखे धारियुनि जी ते कारे फिटी कयो आहे आख़िर असांजी कहिड़ी ग़लती आहे जो अवां असां खां एतिरी नफ़रत था कयो राणा खान इहो सवाल तू मूंखां न पर पंहिंजो पाण खां कर पंहिंजो पाण खां असां तोखे कहिड़ी इज़त बख़्शी तो असांजी कहिड़ी इज़त कई अदा साईं असां हिते ॻाल्हियूं करण न आया आहियूं मञा थी राणा खान उॿारो ई ॾाढो जज़्बाती आहे हिन खां कई ग़लतियूं बि थियूं आहिनि ऐं असां हिते ग़लतियुनि जी माफ़ी ई वठण आया आहियूं वॾे हुअण जे नाते अव्हां जो फर्ज़ थिए थो तव्हां राणा खान खे माफ़ करे छॾियो माफ़ त तॾहिं कजे न जॾहिं अकबर खान का ॻाल्हि दिल ते खणे हिन त कॾहिं का ॻाल्हि दिल ते नाहे खई ही त सदाई दरगुज़र कंदो आयो आहे भले इहा ई त अकबर जी वॾाए पई असां ते कुर्ब आहे जो हमेशह दरगुज़र कंदो आहे इहा ई उमेद रखी असां हिते पहुता आहियूं त अव्हां असांखे पाण सां गॾाईंदो कॾहिं त पिया आहियूं कहिड़ियूं विथियूं आहिनि अदा साईं जेकॾहिं असां में विथियूं न आहिनि त पोइ असांखे इजाज़त ॾियो त असां गौराम जे नाले जी पोती दुआ मथां विझी वञूं न माई वसाई एतिरी हुजत असां में न रख छो भाॼाई छो कहिड़ी खोट आहे असांजे गौराम में जो तूं इहो रिश्तो पई ठुकराई अञा तूं खोट जी ॻाल्हि पियो करी इहो ॿुधाए त बानो मुंहिंजा भाउ पहिरें मूमल जी कूज जी शादी थिए उन खां पोइ दुआ जी शादी जे बारे में सोचींदासीं हा बाक़ी जॾहिं वक़्तु आयो तॾहिं ॻाल्हाईंदासीं बाक़ी इहो वक़्त खां पहिरीं त अजायो इहो इंतज़ार हूंदो तव्हां इंतज़ार ख़तम करे छॾियो बानो बेगम रिश्तनि जा फैसला मर्दनि खे करण ॾे त बहितर रहंदो पर मां पंहिंजी न्याणियुनि जी ज़िंदगियुनि जा फैसला पाण कंदसि ऐं मुंहिंजो पहिरियों ऐं आख़िरी फ़ैसिलो आहे त मुंहिंजी कंहिं बि न्याणीअ जो रिश्तो तव्हांखे कोन मिलंदो राणा खान तूं बानो जी ॻाल्हि दिलि में न कजे वीचारी थोड़ी जज़्बाती आहे अदा साईं मां त भाॼाई जूं ॻाल्हियूं दिलि में कोन थो कयां पर जॾहिं न वसाई वसण शुरू करे त पोइ तूं बि दिलि में न कजांइ ठहियो हाणे सियाणो न थी कम जी ॻाल्हि कर त हाणे हलूं वसाई दिलि जी ॻाल्हि त अदे साईं खे ॿुधाए छॾी आहे अञा कम जी ॻाल्हि कहिड़ी कयां अलाह भलाई कंदो राणा खान अलाह भलाई कंदो बाबा हूअं बि रिश्ता आसमाननि ते लिखिया वेंदा आहिनि ऐं बाबा लिखे जे लेख खे केरु थो टारे सघे ठीकु आहे अदा असां इंतज़ार कंदासीं छाजे लाइ सॼो ॻोठ खे लाहे ते पहुतो आहियूं कहिड़ी ॻाल्हि जे करे तव्हां ॿई सोट पाण में कुतनि वांगुरु फ्री पुछड़ा थी हिते पहुता आहियो दायो सोट तव्हांखे घटि वधि पियो ॻाल्हाए मां हुनखे घणो ई सम्झायो पर हू पोइ बि न मुड़ियो हू न मुड़ियो त तो सोट जे मथां हथु कयो कॾहिं खां हिन घर जो वॾो थी वई तूं मुंहिंजी पग खे हाणे तूं संभालण लॻो आहे मां चवणु चाहियां थो एहसासन जे हेॾे सफ़र में एहसासन जे
हेड सफर हाणे सम्झो आलम आलम कुछ होश कर तू वठी परे थी एहसासन जे हेड सफर में एहसासन जे रसावण ने तमाशो थियण दे खे वणाण जी ख़ातिर सोट जी खल तो लाहे हाणे मूंखे सम्झा छा पियो चवणु चाहे मुंहिंजी ग़लती आहे आइंदा न थींदी त पोइ इहा पहिरियों ग़लती तूं छो न पियो मञी त हेतिरा पादर ई न खाई हा अॼु खां पोइ जेका ॿी ग़लती कई अथई त हलण जे क़बल में छॾींदोमांइ रूहन जे रिश्तन खे ॾियनि था रूहन जे रिश्तन खे ॾियनि था ज़रे ज़रे ईज़ा ज़रे ज़रे ईज़ा हीअ दुनिया दर्दन जो दरिया हीअ दुनिया दर्दन जो दरिया रानी जल्दी पानी भरे आ आ